साधु संगत बड़े प्यार से कहना जी निरंकार जी। देखी सब तन ध्यान दे कि ढेर के बहुत संत महात्मा के कहीं समागम रहल तब जात रहना लोग भोजन करे। राजा महाराजा बोलौले रहना कि सब संत के बोला के हम भोजन कराएं विकास जी। तो सब जने गईला तो में एक जने सूरदास गईले। जब सूरदास गईले तो सब भोजन कैल, लेकिन सूरदास पहरे कैले और सब महात्मा अंदर कैले। विचार कराइए। सूरदास कहला ए महात्मा लोगन अंदरवा का मिलल है। तो कहला तुहके का मिलल है? तो कहला हमके तो खाली पूरी और पनीर मिलल है। कहला अंदरवा कहन गईल है? तो कहला अंदरवा का मिलल है? तो कहला खीर मिलल है। कहला अरे भगवान भगवान हमके तो खीरिया नहीं मिला। तो सूरदास रहला कब खीर तो देखले नहीं। तो कहला ये संत लोगन खीर कैसन होला? तो कहला खीर सफेद होला, सफेद होला। तो कहला खीर सफेद होला तो सफेद कैसन होला? अब वो कहे सफेद कैसन होला? खीर तो सफेद होला, लेकिन देखले नहीं रहा सूरदास की सफेद कैसन होला। तो कहला महात्मा जी सफेद कैसन होला? तो कहला बकुला जैसा। अब सूरदास वो देखला नहीं। देखिए यही तरह बिना देखला ज्ञान, बिना देखला ध्यान दूसरे दिशा चल जाए। तो कहला कि बकुला कैसन होला? तो एगो महात्मा ओमे से कहला बकुला इनके कैसे बतावाइया? तो का कहला हाथ है तरह टेढ़ करके आ कहला है तरह टेढ़ के होला तो वो नहीं देखता। तो हथवा तो वो सब टेढ़ करके तो कहला कि अच्छा अब हम जान गए, हमारे समझ में आ गए। तो कहला क्या आ गई? कहला ई समझ में आ गई कि खीर टेढ़ के होला। काहे से टेढ़ बताओ? तो कहला खीर ये टेढ़ होला। सर संग जी यही तरह अंधारे के ज्ञान आ उजाला के ज्ञान में बड़ा फर्क होला। माता सुदीक्षा के कृपा से देख के ज्ञान, देख के भजन करा, देख के सेवा सुनना, सत्संग करा। बड़े प्यार से कहना जी।